ए सत री संगत गंगा गोमती। सुर सत काशी परियागा, सत री संगत गंगा गोमती। सुर सत काशी परियागा, लाखों पापीड़ा इणमें सुधरे। नर जमाणो रा भागा, अनंत अधरमी सुधरे। नर जमाणो रा भागा भाई, सत री संगत गंगा गोमती। वाह भाई वाह। अरे ध्रुवजी ने पेलाद जी, सत्संग नारद जी से कीनी, ध्रुवजी ने पेलाद जी। सत्संग नारद जी से कीनी, विष्णुपुरी बैकुंठ में। सुरपति आदर दीनी, विष्णुपुरी बैकुंठ में। सुरपत आदर दीनी, सत री संगत गंगा गोमती। सुरहत काशी परियागा, लाखों पापीड़ा इणमें सुधरे। जमणो रा डर भागा। अरे भाई ओ सत री संगत गंगा गोमती। अरे रतनो करमो सबरी भीलणी। सैनाधन आयो रे नोमा, रतनो करमो सबरी भीलणी। सैनाधन आयो रे नोमा, सत्संग रे परताप से। भाई भाई सुख री दोमा, सत्संग रे परताप से। भाई ओ सुख री दोमा, सत री संगत गंगा गोमती। सुर सत काशी परियागा, लाखों पापीड़ा इणमें सुधर्या। डर भळ जमणो रा भागा। अरे भाई ओ सत री संगत गंगा गोमती। क्या बात है लखानी साहब। श्वेत खोने रा क्वासता, नरपत कीनिया चित चाई, श्वेत खोने रा क्वासता। राज कीनिया चित चाई ओ, सत्संग रे परताप से। गुफो भेंट चढ़ाई ओ, सत्संग रे परताप से। गुफो भेंट चढ़ाई ओ, सत री संगत गंगा गोमती। ए काशी परियागा, लाखों पापीड़ा इणमें सुधर्या। तरे जमणो रा भागा भाई। अरे भाई सत री संगत गंगा गोमती। वाह भाई वाह। अरे सत री भूमि से रघुवर संचर्या, वारज चरणों लागी। सत री भूमि से रघुवर संचर्या, वारज चरणों लागी। चरण परस उबरी अहेलिया। मोयले री दुरमत भागी, चरण परस उबरी अहेलिया। दिल री दुरमत भागी, सत री संगत गंगा गोमती। सुर सत काशी परियागा, लाखों पापीड़ा इणमें सुधर्या। तरबड़ जमणो रा भागा। अरे भाई सत री संगत गंगा गोमती। क्या बात है भंवरलाल जी। वाह भाई ढोलक मास्टर। अरे धूली धरे गज शीश पे, अरे ईश्वर मन भाई, दूरे धरे गज शीश पे। ए ईश्वर मन भाई, जिण रजी से उबरी अहेलिया। वारज खोजे गजराई, जिण रजी से उबरी अहेलिया। अरे वारज खोजे गजराई ओ, सत री संगत गंगा गोमती। सुर सत काशी परियागा, लाखों पापीड़ा इणमें सुधीरे। तर जमणो रा भागा। अरे भाई सत री संगत गंगा गोमती। बोलो मात पिता सतगुरु दयाल की। बोलिए हरिद्वार गंगा मैया की जय। क्या बात है खुशहाल जी, एप्पल फोन देखो वीडियो हो रिया है। वाह खुशहाल जी वाह। अब महापुरुष लिखे, आ सत्संग गंगा गोमती सुर सत काशी प्रयागा। अरे लाखों ही पापी इणमें उबरिया है भाई, डर जमों रा भागा। महापुरुषों ने सत्संग ने इतनी बड़ी बताई है। तपस्या वर्ष हजार री, सत्संग री पल एक। हजारों वर्ष तपस्या करे, अरे एक पल जे सत रो संग हो जावे, हाँ, तो भाई कहवे, हाँ, दाळद दूर हो जावे। तपस्या वर्ष हजार री, सत्संग री पल एक, अरे तोई बराबर नहीं तुले, स्वामी सुखदेव कियो है विवेक। ए महापुरुष जठे जठे विवेक किया है, वठे वठे री बातों बताई है। आगे ही कोई चार चोर हा, अर वणों रे ओ रात आळो धंधो। अब वणों रे पिताजी बूढ़ा होया जणो वो विचार करियो, अंत समय नजदीक आयो, विचार करियो रे भाई, हाँ, अबोर जको भाई, रात मेरो खानदानी धंधो है जको तो हिकावणो ही है भाई। हाँ, टाबरों ने कहे रे भाई, अबोर धंधो तो ईज करणो है, लेकिन एक बात कहूं मैं थाने। अच्छा। क्योंकि इणा कई कई कारण है जको री भाई सावधानी राखणी बहुत जरूरी है। कि चोरी करने वास्ते जाओ तो भाई खेंगारे रो भी ध्यान राखणो पड़े, छींक भी नहीं आवणी चाहिए, हिचकी भी नहीं आवणी चाहिए। हाँ। अर एक बात भळे, जठे कठे भी सत्संग वे, हाँ, उन्ने कदी नेड़ा मत जाजो भाई, अगर उन्ने नेड़ा गया परो धंधो छूट जाला। हाँ, हो जाए। अब वो कह्यो ठीक है। अब वे भाई रोजीना कहवे चोरियों करने वास्ते जावे। एक दिन कोई सत्संग चलती, और आगे हरि कीर्तन भजन सुणीजना शुरू होया ने विचार करियो रे भाइयों। धके सत्संग हाले और अपोरे पिताजी रो कहेड़ो है कि जठे सत्संग हाले उठे कानां में उंगलियों घाल परा धके निकल जाजो, सत्संग मत हुणजो। अब भाई उठे कानां में उंगलियों घाल को आगे निकलण लागा है। अरे। ज्यों ही कहवे उण सत्संग रे नजदीक आया, अरे एक भाई रे पग में कांटो भाग जावे। अरे सारे। अब कांटो भाग्यो, वो भाई पग में कांटो काढ़ियो, आंगली कहवे कान मूं बारे काढ़ पग में कांटो काढ़ियो, जेड़े तक दो बात हुणीजी है सत्संग री। अरे। कि भाई भूत और देवता रे के छियां खोवे। अरे सारे। पाछी भाई कान में आंगली घाल परो और हाथे हाथे रवाना हो गया। अरे सारे। अब इतरी बात हुणीजी है, रात रा गया है, धके कोई देवी रो मंदिर हो, देवी ने जान बोलवा करी, हे देवी, आज मारे हाकड़ी कोई काम धंधो और गेणो गोटो ढंग रो मिल जाए तो कईं थारे भी। हाँ। लीला लहर कर दे हो। अब देखो रात री वे कोई दूतियों ही जको उण मिंदर लारे वे बातों हुणती। अच्छा। विचार करियो ठीक है भाई। अच्छा। अब भाई गया धके आप चोरियों करन पाछा आए, दूतियों कोई करियो के जगदम्बा रो रूप बणायो काळंका रो। अरे। भैंसे रे माथे सवार वे, और यां ही भाई वे चोरियों करन पाछा आया, न गोठणियो लियोड़ो हमें देखिया न भाई उठ जान ऊभी हो। अरे सा। बोल भगत, आज मैं थारे ऊपर बड़ी प्रसन्न हूँ। अरे। दूसरे डबे खाता खाता हाथ जोड़े, दौड़ा दौड़ा फिरे, पगों में पड़े। अब अठे चांदनी रात ही, वो छोटकियो भाई वो ही नजदीक आयो ने विचार करियो, रे भाई आ कुण है, हगला ई है, पगे क्यों पड़े? अरे भाई कुण है? अरे जगदम्बा है, आज तूठवान होई है देवी। जिण समय विचार करियो और उण मन में विचार करियो, भाई हमारे एक सत्संग चलती। अच्छा। सत्संग में झूठी बातों के नी चले। अरे। अरे बिल्कुल, मैं दो पॉइंट हुणिया के भूत और देवता रे छियां नी वे, अगर देवता है तो मैंने हेंद रूप अपोल दाई छियां है। हाँ, देखो पूरी दी है। इण वास्ते आ बात बिल्कुल झूठी है। अरे। और आ जोग माया नहीं है भाई। हाँ, तो हाँ भाई, या तो कोई बणियोड़ी है देवी भाई, लेकिन जोग माया नहीं हो सके। अरे सा। अरे कह भाई, थने कोई ठा के बात बिल्कुल हाची है। हाँ, थे तो हुणी कोनी। हाँ। जिण समय वे भाई उनके वे विचार करी रे बात तो भाई बिल्कुल हाची है। वो ऊपरलो के वे रूप आगो लियो में तो गांव री दूतियों छानी थोड़ी रहे। हाँ। विचार करियो, ओहो, जुल्म हो जावतो, हमारे ऊपर माया लुटा देता। जय हो। अरे तो गांव री दूतियों है। तो भाई वो एक पल, एक देखो, एक खाली वो कांटो काढ़ियो तो दो पॉइंट हुणीजिया। हाँ। लेकिन मारो देखो कितो धनमाल बच गयो। बच गयो। इणी प्रकार महापुरुष कहवे, आ सत्संग गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। अरे लाखों ही पापी इणमें उबरिया है भाई, डर जमोरा। महापुरुष कहे, जितना भी तीर्थ यात्रा कर लो, लेकिन पाछा आन अपन सत्संग करावणी तो बहुत जरूरी है। इण वास्ते महापुरुषों सत्संग ने इतनी बड़ी बताई है कि भाई जितना भी तीर्थ है, जका इण सत्संग में समावे है। आगे कोई दो भाइयों रा नियम हो, साल में एक बार हरिद्वार तीर्थ करने वास्ते जाणे रो। अरे। अब एक दिन एड़ो मन में विचार करियो कि भाई, यहाँ पे हमेशा तीर्थ यात्रा करने जाऊं, लेकिन हमके यहाँ पे तीर्थ यात्रा करने जाऊं, अरे। एड़ो पे प्रण देन आलो के जके रे घरूं कोई तीर्थ यात्रा करू वे, जके रे घरे भोजन कराऊं। अच्छा। अब भाई यात्रा रवाने होया, जके रे घरे कोई तीर्थ यात्रा करने गयोड़ो वे, जके रे घरे के भोजन प्रसाद मिले। अरे सा। यूं करता करता के वे हरिद्वार रे नजदीक पहुंचिया। हाँ। और संतों रो कोई द्वारो आयो, उन जगह कोई सत्संग राखियोड़ी। अरे सा। मेलो बीजो देखियो ने विचार करियो, भाई, अबे सुबह जल्दी जाता रहवां। हाँ। और अठे आज कोई कोई कार्यक्रम राखियोड़ो तो आपे अठे ही आज रुको। अरे सा। अठे सत्संग में भोजन प्रसाद बणियोड़ो। जीमण रो समय होयो, जिन समय कहे रे भाई, आपों रो नियम है, हाँ सा। आपों रो प्रण है कि कोई हरिद्वार तीर्थ यात्रा करने नी गियोड़ो वे, उने घरे आपे भोजन नी कराऊं। अरे सा। उण हाथले भाई कहे रे भाई, गैली बात करे तो 2 मील छेटी है। हाँ सा। और रोजीना हिनोन पड़ो कने तो उठे हरिद्वार माती जावे, अठे हमें पूछो कोई। हाँ, उठी बैठा है। हाँ, एड़ो विचार कर भाई, वो भोजन प्रसाद कियो है। अरे। अर दूजोड़े मन में बात थोड़ी थोड़ी शंका है कि फोन करो बापजी तो उठा जावे कि नी जावे। अच्छा। मन में हंको थोड़ो निकालतो लो, वो भाई जान पूछ्यो, हे बापजी, हाँ। अठू हरिद्वार कितनी दूर है? कि भाई 2-1 मील दूर है। अरे। कि आप तो हिनोन हंपाड़ो करने रोजीना उठे ही जाओ? कि नहीं भाई, आज तक नी गियो। हाँ, यो रापड़ी। अर मन में शंका पैदा हुई रे, ओहो, जुल्म हो गया, पर नेम खंडित वेगो भाई। अच्छा। कह रे भाई, कई बात है? ए बापजी, मारो नियम होतो के अठू कोई हरिद्वार तीर्थ यात्रा करीन गियोड़ो वे जके रे घरे भोजन करिया करो। अच्छा। और आपको मैं हरिद्वार गियोड़ा कोन तो मारो आज नेम खंडित वेगो। अच्छा। संतों कह रे भाई, एड़ी बात है, जे अठे थे आ रात भर सत्संग हुण लो, हाँ। हाँ, तो थारे इन बात रो भी निवेड़ो जरूर हो जाई भाई। अच्छा। अब आ भाई केवे उन सत्संग में बैठ गया है। अरे। अब हरि कीर्तन शुरू हुए, संतों री महापुरुषों री बाणियों शुरू हुए। अब देखो, ज्यां ही केवे बा सत्संग शुरू हुई है, हमें आछी जगह में दो काली पीली गायों आन बैठे। अरे। अब आई जणो तो वणों रो रंग कालो हो। लेकिन ज्यां ही केवे रात ढले, अरे वे सत्संग सुणे ज्यां वर में के धोला धोला छिपका उगना शुरू हुया है। अब केवे ज्यां सुबह रो टाइम होयो, सत्संग संपूर्ण होई है। अर केवे उन संतों रे चरणों री रजीर में अलेट परी। हाँ। अर वे गायों खड़ी हुई है, एकदम सफेद वेगी है। अरे सा। यो भाइयों विचार करे, आ कोई भाई करामात है। हाँ। के राते आई जणा आपे आंख्यों देखी गायों एकदम काली ही, लेकिन ये सुबह रो टाइम में सफेद क्यों हुई है? हाँ, यो की करो यो? हगळा ही घरे गया, लेकिन वे भाई हागी जगह ही ऊभा। बापजी कहे, भाई कोई बात री की हमज आई? हाँ। के बापजी बात री तो हमज आई, लेकिन एक बात हमज में मोरे बैठी को। हाँ। कई होयो? अच्छा। के राते दो गायों आई, काली और पीली। अरे। आज आई जणे एकदम काली ही, लेकिन ये पाछी सुबह की जणे सफेद होन की, आ कोई रचना है? अच्छा। महाराज कह रे भाई, हूँ कहूँ तो थारे मने कोनी, ए जावे, योने खुद ने जान पूछ्या कनी भाई थे कुण हो, थाने परिचय दे दे अबार। अच्छा। भाई दौड़ियो दौड़ियो जान आडो फिरियो। अर वणों ने पूछ्यो कि आप कुण हो? और रात आया ना आपरो कलर चेंज हो ना, हमें पाछा जाओ ओ कलर चेंज है, कई रचना है, आ मारे थोड़ी शंका है। अरे। जिन समय वे दोनों ही कहवे कि भाई मैं गंगा और जमुना दो बहनों हो। अरे। और मारे में अनेक प्रकार रा पापी आवे, अरे। कोई गऊ हत्यारो आवे, कोई मिनख मारन भी आवे। अरे। इन प्रकार वो पापियों रो कहवे, मैं वो भार सगळो ही मैं लेऊं। अरे सा। तो मने भी वो पाप कटे न कटे आगे धोवणो पड़े, मने भी भार उतारनो पड़े, पापियों रो भार मैं थोड़ी सहन कर सकूं। हाँ, ये तो आगे आवे। हाँ, तो दूजी मोरे कोई जगह नहीं है। हाँ सा। और मारे संतों री शरण में जाऊं, जिन जगह संतों रो समागम वे, सत्संग वे, हाँ, उठे जाऊं, जन मोरो भी पाप हड़को हो जावे। अरे सा रे। और उन भाई रे कोन रा खून हाथ में आया हो, आ सत्संग इतनी बड़ी आपन ने चीज रो मालूम कोन। हाँ, आपे तो बैठे हमारो। हाँ। गंगा जाओ है रे। इणी प्रकार महापुरुष कहवे, आ सत्संग गंगा, गोमती, सुरसत, काशी, प्रयागा। अरे लाखों ही पापी इणमें उबरिया है भाई, डर जमों रा भागा। भागा। और जिन जिन संतों रो संग कियो है, सत रो संग करियो है, अरे। हाँ, जको रो देखो दुनिया में अमर नाम होया है भाई। होया सा। दूजी ने प्रहलाद जी सत्संग नारद मुनि हूँ कीनी। कीनी। दूजी महाराज, आप कहवे, दूजी महाराज रे पिताजी उदानपाद जी रे केवे दो राणियों ही, एक मोनेतण और एक अमोनेतण। अरे। दूजी महाराज रो जन्म अमोनेतण राणी उणी कोख सूं होयो। अरे सा। अब एक दिन दूजी महाराज 4-5 साल रा हा और खेलता खेलता आपरे पिताजी केवे राज सिंहासन माथे बैठा जान आप खोळे रे मोय बैठ गया है। अरे सा। और मोनेतन राणी आवे, दूजी महाराज रो केवे हाथ झेल उठा देवे रे, आई उठ अठूं। हाँ। इण राजगद्दी माथे बैठो थारे अवसर नहीं है अठे। अरे सा। अठे बैठी तो मारे कोख सूं जन्म ले जको बालक बैठी। अरे सा रे। लेकिन थारो अधिकार नहीं है, क्योंकि थू अमोनेतन राणी रे कोख सूं जन्म लियोड़ो। अरे। अब दूजी महाराज अब दौड़ परान आपरी माँ खने जावे, ए माँ, आज मैं मारे पिताजी री गोद में बैठो तो मने मौसी उठाई दी। हाँ। क्यों, भळे कांई कह्यो? कि मने कह्यो के तू उठ। हाँ। और इण राजगद्दी माथे बैठणे रो ओ थने अठे भाई को है। हाँ सा। अधिकार नहीं है इण वास्ते। अठे तो मारी कोख सूं कोई जन्म ले जको बालक इण राजगद्दी माथे बैठे। अरे सा। अबे मने वो राज लेवणे वास्ते कांई करणो पड़ी? हाँ। जिण समय दूजी महाराज रे माँ के, बेटा, परमात्मा रो भजन कर, राम जी रो सिमरण कर। अरे। हाँ, तो ही थने वो राज मिले भाई। अच्छा। अब दूजी महाराज देखो, एड़ो खेड़को लागो है। आप 5 साल री उम्र में आप घर रवाने हो जाए। अरे। अब देखो, 5 बर रो छोटो टाबर अब घर छोड़न जावे जणो नौकर चाकरों ने मालूम पड़ियो रो छोटो बालक और उजाड़ भूमि में परमात्मा रो भजन करने वास्ते जावे। अरे। तो जिण समय जान राजा ने फरियाद करी, राजा साहब, आपरे कंवर सा दूजी महाराज, हाँ, वो 5 साल रो बच्चो आज गांव छोड़न बारे उजाड़ भूमि में परमात्मा रो भजन करने वास्ते जावे। अरे सारे। तो राजा कहे रे भाई, उण ज्वाई आप पाछो लावो और वो मांगे जो कोई देवो परो। हाँ सा। जान केवे दूजी, पाछो हाल जा भाई, थारे पिताजी थूं मांगे जो कोई दे। हाँ सा। दूजी महाराज के नहीं। अरे वो मोने कोनी। अरे उणने केवो कि भाई आधो राज दे देऊं, पण उणने पाछो लावो। जय हो। दूजी महाराज ने कह रे, थारा पिताजी आधो राज देवणे वास्ते तैयार है, और थूं पाछो परो हाल। हाँ, ये तो विचार हुयो। हाँ। जिण समय दूजी महाराज ने मालूम पड़ियो, हो, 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 आपे तो विचार करियो कि भाई उजाड़ भूमि में जा परमात्मा रो भजन करो। हाँ। अन परमात्मा रे भजन में इतनी शक्ति है, जद मैं घरूं बारे को निकलियो, जेर तक मने आधो राज धामणो शुरू कर दियो है। हाँ। हाँ, तो हमें अपोरे राजपाट कुछ नहीं चाहिए, हमें अपे परमात्मा रो भजन ही जे करो। जणो केवे दूजी ने पेला जी सत्संग नारद मुनि सूं कीनी। कीनी। अरे विष्णुपुरी बैकुंठ में सुरपति आदर वाने दीनी। दीना हो, दीना। आ सत्संग गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। अरे लाखों ही पापी इणमें उबरिया भाई डर जमोरा भागा। अरे, अरे। और लिखे, रत्नो करमो सबरी बीजनी सेना धना और नामा। अरे सत्संग रे प्रताप से वो पाई है सुख री धामा। ए जिता भी महान पुरुष होया है, अरे। जको के सत रो संग करियो है, परमात्मा रो भजन करियो, अच्छी करणी करी है, अच्छी पुण्याई कमाई की है। अरे। हाँ, जको रा देखो इण दुनिया में अमर नाम होया है भाई। होया सा, होया। आ भक्ति एक होने री धार है भाई। अरे सा। इण वास्ते महापुरुष और लिखे, श्वेत खोने रा अकवासता राज किनिया चित चाई। अरे सत्संग रे प्रताप से ही भूपों भेंट चढ़ाई। चढ़ाई हो, चढ़ाई। राजा रे आगे नौकर नौकरी करे। हाँ। एक दिन भाई कोई नौकरी करतो करतो केवे राजा रे एक राजकन्या आई महल में खड़ी। अरे। अब उण नौकर केवे उण दृष्टि उण कन्या रे ऊपर पड़े। अरे उण मन में एड़ो एक भाव पैदा होयो कि अगर एक बार ब्याव करूं तो उण राजकन्या रे हाथे। हाँ, नहीं जरा मर जाऊं जी। हाँ। अरे। अब देखो, उणने बस एक ही मन में ठान ली के चाहे मरणा कबूल है, लेकिन एक बार इण राजकन्या रे हाथे ब्याव करनो। अरे सारे। अब उण दिन उण जगह ही ऊभो है, घर री धणियोणी आवे, पतिदेव अठे कीकर ऊभा हो? हाँ, बाको फाटड़ो। जिण समय वो बोले ही नहीं। अरे पिया, बात कांई है, मने केवो तो परी। हाँ, कहे बिना कहूँ ठा पड़े। हाँ। जिण समय आखिर में वो बोलन केवे, कि एक बार म्हारे मन में एड़ो भाव प्रगट होयो है। अरे। कि एक बार ब्याव करूं तो आपरे आ राजा साहब रे कन्या इण हाथे करूं। हाँ। ए पिया, आ बात मने ही कही, अगर किने मालूम पड़ गयो तो जीभ काढ लेई, घोणी में घाल पिला दी, दोरा घणा मारी, थोने ठा है। ए, रोटी हारी बंद कर दे। हाँ, राजा जोगी अग्नि जळ ज्योंरी उलटी रीत। अरे डरता रेवो भाई परसराम है, थोड़ी पाळे प्रीत, थाने मालूम है। अरे सारे। आगे राजा है, राजा री कन्या रे साथे आपरो ब्याव करणो विचार करो, आपे उणे घरे नौकरी करो। अच्छा, ब्याव करणो। हाँ, हरगज नहीं वेला। लेकिन वो के चाहे मरणा कबूल है, घोणी में घाल पिलावे तो कोई बात कोनी, लेकिन राजकन्या रे हाथे ब्याव करणो है। अच्छा। और उण विचार करियो भाई, इण हिसाब तो पर हळका हाथ होता दीहे। लेकिन बा गुरुमुखी ही। अरे। उण कह्यो, पिया, ब्याव तो हूँ थोरे हाथे उण बाई रे करा दूं। अरे। लेकिन एक म्हारी शर्त है। हाँ। अगर वा शर्त मंजूर करो, हाँ, तो मैं राजकन्या रे हाथे थारो ब्याव परो कराऊं। हाँ, कोई बात करो। उण कहे, शर्त एक कोनी, थारी हात शर्त मंजूर कर लेऊं, लेकिन ब्याव उण हाथे होणो चाहिए। होणो चाहिए। कहे, ठीक है। अब आप घरे ले जाए। अरे। अर कहे, पतिदेव, आप यूं करो, आपने मैं एक बात बताऊं कि उजाड़ भूमि में जाई, अरे। एक ही आसन माथे बैठ जाओ, 7 दिन तक आप परमात्मा रो भजन रो सिमरण करो। अरे। राम जी रो नाम री माळा फेर लो ने एक हफ्तो बाद में उण हाथे ब्याव करा दूं। अच्छा। कहे, ठीक है। अब भाई रे तो उण हाथे ब्याव करण वाली बा मन में ही। वो तो हबको काम है के। अरे उठे जाए के उजाड़ भूमि में जाए आसन लगाई और बस एक ही बस परमात्मा रो भजन करे। राम जी रो नाम री माळा फेरनी शुरू करी है। अरे सारे। अब अठीने माळा फेरता फेरता एक दिन बैठा, 2 दिन बैठा, गेवाळिया अठी उठी फिरता देखियो, बाबजी काले आन बैठा, न हागी जगह ही बैठा, आगा पाछा ही कोई न, कांई बात है। हाँ, छिप गया, कम होयो। 2-3 दिन होया है। अरे गांव रे में एड़ी एड़ी हलचल होण लागी रे भाई, आपणे उजाड़ भूमि रे में एड़ा एक महात्मा जी आया है। हाँ। हाँ, नहीं तो कोई अंजळ लेवे, केवल पवन रो आहार करे। अरे सारे। एक ही आसन माथे बैठा परमात्मा रो भजन करे। अरे। 5-6 दिन बदी तो अठी उठी आड़े पाड़े गांव में हलचल होई रे भाई, एड़ा महात्मा जी आयोड़ा है, एड़े संतों रा दर्शन भी दुर्लभ है। हाँ। अरे हालो जको आपे ही संतों रा के दर्शन करी आओ। अरे सा। अब देखो पाड़े गांव में अठी उठूं केवे 5 जणा, 10 जणा, 20 जणा, 25 जणा, 100-100 जणा लोगों रा टोळा टोळा आवणा शुरू होया अर विचार करी भाई हालो संतों रा दर्शन करना हो। अरे। कोई मखोणा लावे, कोई मिश्री लावे, कोई माळावां लावे, कोई गुलाल लावे, अरे। कोई रिपिया चढ़ावे। हाँ, आगे बोळ रा बोळ कर दिया, लेकिन भाई पलक नहीं खोले। रिपिया रो जरूरत है। हाँ। अब एड़ो विचार कर, अर ने केवे, अब तो पर बदीत वे जेड़े अर ने राजा साहब मन में विचार करी रे, इतरा लोग भाई हगळा ई जावे की जागे। हाँ, रात में। हाँ, अठे एड़ो कोई नहीं तो कोई होम यज्ञ सुणियो है, नहीं कोई कथा कीर्तन है। अरे। पूछ्यो रे भाई, ऐसा भेळा भेळा थे जावो ही तो। हाँ। जिण समय के राजा साहब, आपने मालूम कोनी, आपरी नगरी में एड़ा एक धर्मात्मा संत पधारियोड़ा है। अरे। अरे एक हफ्तो होयो हागी जगह बैठा है, आंख नहीं खोली है। अरे, आगे पाछे कोई नहीं। राजा साहब विचार करे, भाई, एड़े संतों रा दर्शन भी दुर्लभ है, आपोंरी नगरी में आयोड़ा, आपे ही हालो दर्शन कराओ। बाहर गांव वाळा भागी बैठा थे। अब राजा साहब केवे, आप पालकी जोताई है। अरे। और पालकी में बैठ आप उठूं रवाने वे, राणी साहिबा के पछे थे ही दर्शन करने वास्ते जाओ, तो मैं ही हाथे हालो। अच्छा। राणी साहब हाथे जावे, हाँ, तो बाई सा के हूँ ही हाथे हालूं संतों रा दर्शन करने वास्ते। अरे। अबे उठूं केवे, ढोल नगाड़ों रे साथे, अच्छे स्वागत रे साथे केवे, अरे। राजा साहब उठूं महलूं रवाने होया। जय हो। अर उण नौकरों ने मालूम पड़ियो के राजा साहब और आपके बाई साहब और राणी साहिबा हगळा ई केवे वे संतों रा दर्शन करने वास्ते जावे। जावे। हाँ, तो वा नौकरानी केवे, आप पहला ही राजा साहब उठे आपरे पति देव रे लारली साइड जान बैठ गई है। अरे। अब अठीने केवे हजारों री तादाद में मोनखो संतों रा दर्शन करने वास्ते आयोड़ो है। अरे। अठीने राजा साहब और राणी साहिबा और वे बाई सा उठे जाई भाई रे चरणों में दंडोत प्रणाम किया है। अरे। और अठीने उण घर री धणियों ने होळे एक चलो दियो, पतिदेव आंख खोलो। अच्छा। अब तो बदीत होगो थारो। हाँ। अब आंख खोली है, और हजारों तादाद में मोनखो हुओ है। अरे। और भाई ने पूरो फूलमाला हूँ ढक दियो है। अरे सा। और राजा साहब भी नहीं ओळखियो भाई, ये कोई महात्मा जी है। हाँ, ऊपर से कई दिन रह गए। हाँ। अब अने केवे, लो पिया, आप मन में विचार करियो के राजकन्या रे हाथे ब्याव करणो, लो ए राजा साहब, राणी साहिबा रे बाईसा थोरे चरणों में दंडोत प्रणाम करे, हमें कर लो ब्याव। हाँ, हमें आ गया थोरे। हाँ। अर उणने मालूम पड़ियो रे, ओहो हो, बात में तो भाई दम है। और परमात्मा रे भजन में इतनी शक्ति है। अरे। जकों रे आगे मैं नौकरी करतो जका म्हारे आगे देखो, ये भेंट चढ़ावे, बा चरणों में दंडोत प्रणाम करे। हमें म्हारे ब्याव नहीं करणो, बस म्हारे ब्याव तो हमें। अरे। होगो भाई। तो इणी प्रकार केवे, इणी सत रे संग रे में इतनी शक्ति है। अच्छा। श्वेत खोने रो आकाश तो आ राजकन्या चित चाई। हाय। अरे सत्संग रे प्रताप से भूपों भेंट चढ़ाई। चढ़ाई हो, चढ़ाई। आ सत्संग गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। ए लाखों पापी इणमें उबरिया, भाई डर जमोरा। बैठा बोल सा। अब केवे, सत री भूमि से रघुवर संत रे वारज चरणों लागी। अरे चरण परस अहल्या उबरी, मोयले री दुर्मत भागी। भागी हो, भागी। अब केवे। अरे। भगवान रामचंद्र जी उण उजाड़ भूमि में घूमता घूमता अरे सा। एक पत्थर री शिला पड़ी, उण माथे जान आपरी मोजड़ी झड़काई है। अरे। वा पत्थर री शिला कुण? अहल्या ने गौतम ऋषि रो श्राप हो, जा थूं पत्थर री बण जा। अरे सा। पण कहे पतिदेव, मैं पत्थर री बणूं, पण म्हारो भी कदी उद्धार वेई? हाँ, बणने हो काई। हाँ, म्हारे भी नी कदी मोक्ष वेई काई? अरे सा। के थारी मोक्ष अपने आप हो जाई। और जके दिन कोई महापुरुषों री केवे चरणों री रजी लागी, अच्छा। हाँ, उण दिन थारी भी मोक्ष वे जाई। हो जाई सा। तो केवे उण दिन वा चरणों री रजी लागी है, मोजड़ी झड़काई है। अरे। हाचणी कोई भाटे में जीव थोड़ी घालियो, लेकिन आत्मा री मोक्ष वेगी है। होगी सा, होगी। सत री भूमि से रघुवर संत रे वारज चरणों लागी। अरे चरण परस उबरी अहल्या, मोयले री दुर्मति भागी। भागी हो, भागी। आ सत्संग गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। लाखों पापी इणमें उबरिया, भाई डर जमोरा। अरे सा, अरे। और लिखे। क्या हो? धूली धरे गज शीश पे ईश्वर मन भाई। भाई। अरे जिण रजी से उबरी है अहल्या, वा रज खोजे है गजराई। गजराई। हाथी कांई करे के वा हामी रस्ता ऊभो ऊभो देखतो। अरे। विचार करियो रे भाई, ये मोजड़ी झड़काई है। हाँ। अरे भाटे री मोक्ष होगी है। अच्छा। हाँ, अपों पांच तत्व रो शरीर बणियोड़ो है। अरे। अगर जे बा रजी अपों ने भी मिल जावे तो अपों रे खोळिये रो उद्धार हो जावे। हाँ। हाथी केवे आप समंद माथे हिनोन हंपाड़ो करने वास्ते जावे, पाणी बीजो पी हिनोन हंपाड़ो कर। अरे। और पाछो घिरतो समय केवे हिनोन हंपाड़ो करियो और बाद में कादे हूंड भरन आपरे माथे नोकिया करे। आपे देखो के हाथी मूर्ख है। अरे। हाँ, के हिनोन हंपाड़ो कर पर पाछो कादे हूँ भरीज गो भाई। हाँ। लेकिन हाथी रे मन में वा है के वा जे रज मने मिल जावे, रज महापुरुषों री। अरे सा। हाँ, तो म्हारे इण खोळिये रो भी बेड़ो पार उद्धार हो जावे भाई। अरे सा। धूली धरे गज शीश पे ईश्वर मन भाई। भाई। अरे जिण रजी से उबरी है अहल्या, वा रज खोजे है गजराई। गजराई। आ सत्संग गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। प्रयागा। अरे लाखों ही पापी इणमें उबरिया, भाई डर जमड़ों रा। बोलो सतगुरु दयाल की जय हो। अजर अमर आत्मा की जय हो। जय हो। वाह भाई, म्यूजिक is life. अरे देखो, अपणे नारवे गांव रे में बहुत ही अच्छा संत होया। भाटिया कुल में पुरखदास जी महाराज एक भजन में और लिखे रे भाई। सत री संगत रा मातम सुणिए, राम सभा करिए। सत री संगत रा मातम सुणिए। राम सभा करिए, भाई भाई राम सभा करिए। हाथ धरी ने सूरवीर रा ए लक्षण समझ पाव धरिए। ए सूरवीर रा ए लक्षण समझ पाव धरिए। समझ पाव धरिए, भाई भाई समझ पाव धरिए। हरि भजन रे कारणे भाई मोनको जन्म धरिए। सब सुकरत रे कारणे भाई मोनको जन्म धरिए। एकण रंगा एक वरण रा, एकण घाट घड़िए। एकण रंगा एक वरण रा, एकण घाट घड़िए, भाई भाई एकण घाट घड़िए। सूरवीर तपधारी रा देख तमाशा खमा खमा करिए। तपधारी रा देखो तमाशा खमा खमा करिए। खमा खमा करिए, खमा खमा करिए। हरि भजन रे कारणे भाई मोनको जन्म धरिए। सब सुकरत रे कारणे भाई मिनका देह धरिए। मोनको जन्म धरिए, मोनको जन्म धरिए। हरि भजन रे कारणे थारो मोनको जन्म धरिए। वाह भाई वाह। सोना चांदी पड़दे धरिए, लोहा चौक धरिए। होना चांदी पड़दे धरिए, ए लोहा चौक धरिए, हाँ लोहा चौक धरिए। ए कोम पड़े झगड़े में जावे जा सूरों अड़िए। ए कोम पड़े झगड़े में जावे जा सूरों अड़िए। जा सूरों अड़िए, भाई भाई जा सूरों अड़िए। हरि भजन रे कारणे भाई मोनको जन्म धरिए। सब सुकरत रे कारणे भाई मिनका देह धरिए। मोनको जन्म धरिए, भाई भाई मोनको जन्म धरिए। राम भजन रे कारणे थारो मोनको जन्म धरिए। वाह भाई वाह। दया गरीबी में संतों री पापी को रुलिए। दया गरीबी में संतों री पापी तो रुलिए, ए पापी तो रुलिए। हाथ धरी ने प्यारो लागे परमारथ करिए। हाथ धरी ने प्यारो लागे परमारथ करिए। परमारथ करिए भाई भाई परमारथ करिए। राम भजन रे कारणे भाई मोनको जन्म धरिए। ए हरि भजन रे कारणे थारो मोनको जन्म धरिए। मोनको जन्म धरिए, मोनको जन्म धरिए। अरे राम भजन रे कारणे थारो मोनको जन्म धरिए। मंगलगिरी गुरु मेरम भाई आदर न्याव करिए, मंगलगिरी गुरु मेरम पाइए। अरे आदर न्याव करिए, भाई भाई आदर न्याव करिए। अरे भाईपुर के दास संतों रे शरणे भवसागर तिरिए। पुर के दास संतों रे शरणे भवसागर तिरिए। भवसागर तिरिए, भाई भाई भवसागर तिरिए। हरि भजन रे कारणे थारो मोनको जन्म धरिए। मोनको जन्म धरिए, मिनका देह धरिए, मोनको जन्म धरिए। पुरानी आवाज है। ए मोनको जन्म धरिए, सब सुख रस रे कारणे भाई मोनको जन्म धरिए। हरि भजन रे कारणे थारो मोनको जन्म धरिए। ए राम भजन रे कारणे भाई मोनको जन्म धरिए। बोलो मात पिता सतगुरु दयाल की जय हो। बोलिए पुरखदास जी महाराज की जय हो। सदा सत्संग की जय हो। थे घणा जीवो सा। अरे सा, अरे। अब पुरखदास जी महाराज भजन में लिखे है। अच्छा। अरे हरि भजन रे कारणे भाइयों मोनको जन्म धरिए। धरिए। ए भाई, परमात्मा रो भजन करने वास्ते अवसर मिलियो है। अरे सा रे। और अवसर ने भाई एड़ो ही मत गमाओ। अच्छा, बड़ा बड़ा को आवे ने। हाँ। सत री सत्संग रा मातम सुणिए, राम सभा करिए। करिए। सत री सत्संग रा मातम सुणिए, राम सभा करिए, सूरवीर रा ऐ लक्षण समझ पाव धरिए। धरिए सा, धरिए। ए भाई, संतों रो समागम वे, जिण जगह सत्संग वे, उठो प्रेम हूँ लगा और सत्संग ने सुणनी, हिये में धारण करनी। अरे। और महापुरुषों रे बतायोड़े रस्ते माथे ही हालणो भाई, तो ही जो पर भलो होय। अरे सा, अरे। सत री सत्संग रा मातम सुणिए, राम सभा करिए। अरे। अरे सूरवीर रा ऐ लक्षण भाई समझ पाव धरिए। धरिए वो धरिए। हाँ, सूरवीर वे नी तो भाई हमज हमज पाव रखिया करे भाई। हाँ, अपन देखो मैं। और कदई आप छोटे कद रो आदमी वे उण माथे कदई सूरवीरता नहीं जताया करे भाई। अरे सा। और लिखे, एकण रंगा एक वरण रा, एकण घाट घड़िए। घड़िए। अरे तपधारी रा देखो तमाशा भाई, खमा खमा करिए। करिए सा, करिए। ए भाई, जिता भी इण संसार में महान पुरुष होया है, अच्छा। संत होया है, अरे। जको रो शरीर अर अपणो शरीर ज्यों ही केवे वो महापुरुषों रो शरीर बणियो, अरे। उणी प्रकार आपोरो केवे वो शरीर बणियो है। अरे। वो हागे ही रंग है, हागे ही रूप है। हाँ। लेकिन वो करणी करी है, अरे। वो तपस्या करी है। जणो वणो ने देखो आज लोग खमा खमा करे भाई। अरे सा रे। वणो रो शरीर और अपणो शरीर हागे दाई बणियो है भाई। हाँ। लेकिन जको करणी करी है, अरे। जको ने देखो आज लोग खमा खमा करे। अरे। और वणो ही देखो करणी करी जण वणो रो नाम अमर हुयो है भाई। होयो सा, होयो। एकण रंगा, एक वरण रा, एकण घाट घड़िए। अरे तपधारी रा देखो तमाशा भाई, खमा खमा करिए। करिए सा। अरे हरि भजन रे कारणे भाई ओ मोनको जन्म धरिए सा, धरिए। अरे सा, अरे। और लिखे, सोना चांदी पड़दे धरिए, लोहा चौक धरिए। धरिए। सोना चांदी पड़दे धरिए, लोहा चौक धरिए। अरे काम पड़े झगड़े में जावे पद जा सूरों अड़िए। अड़िए सा, अड़िए। अरे हरि भजन रे कारणे भाई थारो मोनको जन्म धरिए सा, धरिए। अरे सा, अरे। जय हो। दया गरीबी मेर संतों री, पापी तो रुळिए। रुळिए। अरे हाच हरि ने प्यारो लागे भाई, परमार्थ करिए। करिए सा, करिए। भगवान हाच हूँ रीझिया करे भाई। हाँ। अगर कोई हाच रे जरिए कोई भक्ति करे, अरे। हाँ, तो भगवान जय जयकार करे भाई। अरे, अरे, थारी मारी को करे नी। हाँ। अच्छा। अरे हरि भजन रे कारणे भाई मोनको जन्म धरिए सा, धरिए। और लिखे, मंगलगिरी गुरु मेहर म पाई, अधर न्याव करिए। करिए। अरे पुरख दास संतों रे शरणे, जणो पछे भवसागर तिरिए। तिरिए सा, तिरिए, और नीमड़ी कने। हाँ। अरे। अरे हरि भजन रे कारणे भाई मोनखो जन्म धरिए सा, धरिए। हाँ। पुरखदास जी महाराज बहुत ही महान पुरुष होया। अरे सा, अरे। नार वेगाऊं बाहरली साइड निकलता ही कटर रे खने ज आपरी केवे समाधि है। अरे वाह, वाह। अरे एक बार मने भी अवसर मिलियो वणोरी बरसी में जाणे रो। अरे, अरे, वाह, हाल बिंदिया छोटी को। हाँ, उपमाराम जी सरपंच रे और जगदीश जी रे दादो जी, हाँ, नथुराम जी संतों रे पिताजी है। अरे सा रे। भारत भाई को है बजे और कौन? हाव नाचो। कहे संत सगराम, कहे संत सगराम, हाथ में हीरा आया रे, पड़ी नहीं रे पिछाण मूर्ख घाल गोफण में बाया। बावत बावत बावियो, लारे बचियो एक। जद आया हीरा रा पारकू, जद रोयो माथो टेक। रोयो माथो टेक, एड़ा घणा गमाया। कहे संत सगराम, हाथ में हीरा आया रे। भाई हाथ में हीरा आया। कहे संत सगराम, हाथ में हीरा आया। अरे पड़ी नहीं पिछाण मूर्ख घाल गोफण में बाया। अरे बावत बावत बावियो लारे बचियो एक, जद आया हीरों रा पारकू जद रोयो माथो टेक। रोयो माथो टेक, एड़ा तो मैं घणा ही गमाया हा। अरे कहे संत सगराम, हाथ में हीरा। भाई ने कोई एक हीरो भरियोड़ो कोई चरू मिल जावे, उणने हीरो री पारख नहीं के भाई इणो 1.25 लाख रो मोल है। उण विचार करियो भाई ये गोल गोल भाटा ठीक मिलिया चमकीला। और नदी रे किनारे माथे भाई रो खेत हो जको चिड़िया उड़ावण वास्ते के गोफणिया में घाल घाल बावणा शुरू किया है। आवड़ ने के दिन भर में गोफणिया में घाल घाल गोला बणा बणा ने बाया है। शाम री टेम होई, एक लारे बच्यो, विचार करियो भाई यो फूटरो ठीक है, चमके ठीक है, तो घर ले लो तो टाबरिया हीरा में एका दे। हाँ, एड़ो विचार कर शाम री टेम घरे लेगो है तो हीरे री एड़ी एक पारख है के हीरो जिण जगह रही जो अंधारे में चांदणो करी। अब वो हीरे री विशेषता ही घर में ले जान रखियो, उण जगह चांदणो हुयो। उण घरी धणियोणी के पतिदेव, इणमें तो कोई न कोई आ कोई कीमती चीज है जरूर। और यूं करो, इने मोय रखो तो कदी यां पर जरूरत पड़ी जणे इने बारे निकालो। लेकिन वणों ने ठा नहीं है कि भाई इणो मोल है जको भाई 1.25 लाख रो है। अब आप घर में रखियो, कदे आपरे घर में जरूरत पड़ी है, जिण समय कहे भाई हमें तो कांई करो, वो चमकीलियो भाटो है जको ले जान दो, जको कहीं न कहीं तो जरूर अपने बाजारूं कहीं न कहीं अपने जरूर मळी। अब आप कहे वो ले जाई और भाई ने उणने मालूम नहीं है कि भाई इणो 1.25 लाख रो मोल है। एक सब्जी रे ठेले माथे जाई और केवे रे भाई ओ थने मैं देऊं भाटो, थू मने कांई देवे? सब्जी आळो के भाई कोंदो और पूळी ले जा। अब भंवरलाल जी मास्टर वाला दाई खनूं कोई हीरो रो कोई पारकू निकलतो कहे रे बेटी रा बाप, नी तो कोई लेवण आळो जाणे, नी कोई देवण आळो जाणे। लेकिन बेते कहे रे भाई, ओ गिलगतियो भाटो है जको धके जा भाई, जंवरियों री बाजार है, और उठे भाई इणो थारी अच्छी कीमत मिल जाई। अब भाई विचार करी, ओहो, जणो कहीं इनकी कीमत है। धके गियो है जंवरियों री हाट में जान, ओ कहे, हेठो मारे ओ माल बेचणो है। कि भाई चलो ठीक है, दे दे उरिया। अब हेठो वो लियो है, और हीरो ले और नौकर चाकरों ने आदेश दियो रे भाई, ये भाई साहब रो घर रो एड्रेस ले लो, और अपर गाड़ा पर धान पहुंचा दो, जकी चीज चाहिए जकी पूगती कर दो घरे, और बाकी रो जको भाई ने रुपया थैला भर परा और रोकड़िया घरे पहुंचता कर दो। अरे उणने मालूम पड़ियो, ओहो, रुलाई दिया। हात पीढ़ी रो हुक हो जावतो, लेकिन आपों ने उण चीज रो मालूम नी हो कि भाई इणी कीमत कित्ती है, हेठों कित्ती कीमत है, 1.25 लाख। जुल्म करिया भाई। जणो केवे के संत सगराम हाथ में हीरा आया, पड़ी नहीं पिछाण, मुर घाल गोफण में बाया। अरे बावत बावत बाविया जद लारे बचियो एक, आया हीरों रा पारकू भाई रोयो माथो, रोयो माथो टेक, एड़ा तो मैं घणा ही गमाया। अरे कहे संत सगराम हाथ में हीरा। तो महापुरुष कहवे इणी प्रकार दृष्टांत दियो है, ए भाई, ए सांस है जका है भाई, हीरे रे बरोबर अणों रो मोल है। महापुरुषों तो भाई जगह जगह यही बातों कही है कि सांसों सांस खाली मत जाण दो, लेकिन इत्ती भाई नहीं वे तो भी परमात्मा रो भजन जरूर भाई, दिन में घंटों भर 5 मिनट, 10 मिनट, जितो भी समय मिले तो परमात्मा रो भजन करनो बहुत जरूरी है भाई। इणी प्रकार कहवे, ओ भाई सांसा है जावे, ए इणी हीरे रे बरोबर अणों रो मोल है। तो कबीरदास जी महाराज एक भजन में लिखियो रे भाई, इणी परख नहीं करी है कि मानुष्य जीवन कांई है। हाँ, इने यूं ही गमा दियो रे भाई। ये तूने रे हीरा सूं जनम गमायो रे। भजन बिना बावरा। ए तूने लाखीणो जनम गमायो रे, भजन बिना बावरा। नहीं कोई आयो सत री संगत में, नहीं कोई हरि गुण गायो, नहीं कोई आयो सत री संगत में, ना कोई हरि गुण गायो, अरे अरे, ना कोई हरि गुण गायो रे। पत पत मुओ बैल के ताई, पत पत मुओ बैल के ताई, सोय रयो उठ जायो रे भजन बिनो बावरा। अरे तूने हीरा सो जनम गमायो रे, ए भजन बिनो बावरा। और से सार फूल सेमल रो सुए देख लुभायो, ओ से सार फूल सेमल रो हुए देख लुभायो, अरे अरे हुए देख लुभायो रे। मारी चोंच निकल गई रुइया, मारी चोंच निकल गई रुइया, सिर धूण धूण पिसतायो रे भजन बिनो बावरा। तूने हीरो सो जनम गमायो रे भजन बिनो बावरा। वाह भाई शरण भाई वाह। ओ संसार हाट पणिये री सब जुग सौदे आयो। ओ संसार हाट पणिये री सब जुग सौदे आयो, अरे अरे सब जुग सौदे आयो। अरे चुत्र माले चौगणा कीना, चुत्र माले चौगणा कीना, मूरख मूले गमायो रे भजन बिनो बावरा। अरे तूने हीरा सो जनम गमायो रे भजन बिनो बावरा। ओ संसार माया को लोभी, ममता रो मेल चुणायो रे, ममता रो मेल चुणायो। कहत कबीर सा सुणो भाई संतो, कहत कबीर सा सुणो भाई संतो, हाथ कछु कोनी आयो रे, भजन बिना बावरा। अरे तूने हीरा सो जन्म गमायो रे, भजन बिना बावरा, रे भजन बिना बावरा। बोलो सतगुरु दयाल की, मात पिता गुरुदेव की। हरिद्वार गंगा मैया।